प प र र पर पर प प ट ट पट पट एबे तीनी अक्षर विशिष्ट अबना शब्द जानिबा प प ब ब न न पवन पवन प प र र ळ ळ परळ परळ प प ल ल क क पलक पलक प प हर्षई हर्षई ड ड पैड पैड प प ह ह ड ड पहड पहड प प त त र र पतर पतर प प थ थ र र पत्थर पत्थर